भाई लोग, सब केहू के इंतजार रहला पवन सिंह के नया नया गाना के। तो भैया गाना के अपडेट लेके आ गइल बानी। पावर स्टार पवन सिंह के जवन नया गाना लॉन्च होवे जा रहल बा। तो सबसे पहले आपके हम बता दी भैया कि हमरे पिछली वीडियो में हम आपके बतैले रहली हैं कि पावर स्टार पवन सिंह के एगो गाना आवता जेकर पोस्टरवा हमरे स्क्रीनिया पे रउआ लोगन देख रहल बानी। जी हाँ, जेकर टाइटलवा है कलकतिया राजा। तो भैया आपके बतौले रहली है वो वीडियो में कि बहुत जल्द लॉन्च होवे वाला बा। तो भैया वही वीडियो के जानकारी यह वीडियो में आपके हम देवे वाला बानी और आपके बता दी भैया कि गाना के अपडेट हमरे लगे आ गइल बा। तो भैया सबसे पहले वीडियो के कर दी जा लाइक और चैनलवा पे न है तो कर ली सब्सक्राइब। तो भैया पावर स्टार पवन सिंह आजकल भोजपुरी इंडस्ट्री में बहुत ज़्यादा चर्चित में हैं क्योंकि उनका बहुत सारा वीडियो और बहुत सारा महंगा वाला पिक्चर आने वाला है। तो भैया आप सबके बता दी जिसका टाइटल है कलकतिया राजा, जिसमें फैड करते आप सबके नजर अहिया भैया सौम्या पांडे। वो गनवा में भैया जेकर राइटर होखी निक्की निहाल जी, जे गनवा लिखले बा कलकतिया राजा और म्यूजिक दी हैं भैया प्रियांशु सिंह। भैया आप सबके बता दी हम कि 22 सितंबर के सुबह 7 बजे यसी फिल्म यूट्यूब चैनल पे ई गनवा के लॉन्च करल जाई। तो भैया पावर स्टार पवन सिंह के जितना भी फैन बानी रउआ लोगन खातिर एकदम धमाका बवाल गर्दा उड़ जाई। कलकतिया राजा जिस तरीके से सॉन्ग का टाइटल दिया गया है, लग रहल बा हमें कि भैया बवाल मचा जाई। के अपडेट आप सब तक पहुंचावे की कोशिश जरूर करी।